पढ़ाई ननोर और प्रार्थना भी ननोर, आर अख़ोर कि मेरा ये बाप है, ये मेरा पिता है, ये मेरा दादी है, नानी है, मेरा समाज है, मेरा खोड़हा है। और मला होले खाली पढ़ाई, पढ़ाई बअर की नीन पढ़तोय तो लेला निंगन बओन, ए बुढ़िया, भाग हिने से, काल खोखा तिस तोय, पचकी उल्ला लाथोर खेदो। मला, लेकिन एका ख़द्द ख़र्रर मइय्याँ बचपन तिम धार्मिक संस्कार मंजा केरा, और कभी बुढ़िया मल बओ, ए दादी, ए दादा, ए नानी, ए नाना, ए मामा, कुछ भी बओर, है ना? बढ़िया बढ़िया कछनखरओर ख़द्दर हूँ और नाम हूँ सिखबओर, है ना? तो से ले नमा गे एन्दरा नन्ना रई, कर्म और धर्म दोनों संगे संगे नन्ना रई, नलख भी नन्ना रई और धर्म भी नन्ना रई। बिफे उल्ला खूब धर्म नन्ना, 6 दिन खूब काम नन्ना, एकदम पैरिन उल्टरा उल्टरा काम नन्ना। लेकिन उन्दुल और उन्दुल नन्ना रई, धर्म कम से कम बृहस्पतिवार उल्ला। बाकी करम बाबस गही शक्ति झंडा निजता करदन सिदरी एरके। इन्द्री भी काम नना कालदर, अबरी बअनर की हे करम बाबा, एन एन्ने काम नना कालदन, एंगन सफल ननके, पर कम्मे तुंदर के एरके, करम बाबस आशीर्वाद चिओर। नम्है कर्म नन्ना के आशीर्वाद गही फल धरम बाबस गुसन रई। लेकिन धरम नाम बाबस नाम बका चिचकत और नन्ना नन्ना धरम तरा काला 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 नाम बड़ा बड़ा केरका। से ले होरमर गे ध्यान चिअना रई, नन्ना धरम गही झंडा गुट्ठिन ओथरना रई, नन्ना धरम गही मूर्ति ओथरना रई, नन्ना धरम गही फोटो गुट्ठिन ओथरना रई, एड़पा एड़पा नू एन्दरा इजतना रई, करम बाबस गही शक्ति झंडा। और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा। अक्कुन ख़द्दी बरआ लक्की रई, तो होरमर गड़आ चाली नू, है ना? लेकिन करम बाबस गही शक्ति झंडा नू इमदन ध्यान चिअना रई कि अपनी मर्जी से अमके इजता। भले आद फल गही अड्डा नू अगर सही से मल इजतो, सही से मल अगुवाई ननोर, तो करम बाबस गही उल्टा रिएक्शन भी मनी। से ले थोड़ा सा विधि विधान अगर एन पोल्लो नू बरआ तेन तेंगोन भी चिओन एकसन फोन पर ननर की इस विधि से ननके होले नीम हूँ नना सकता, है ना? ताकि जय करम बाबा। नमा गे होरमम गे कर्म से महान, धर्म से महान, बुद्धि से महान, विचार से महान काम नना गे शक्ति चिके। जय सरना एड़पा, जय चाला, जय धर्मे, जय आदिशक्ति। तगर मधातन गोड़ लगा चको।